एक लवर है अपने प्रेमिका को मोबाइल खरीद कर दिया है। उसका मोबाइल घर पे पकड़ा जाता है तो लड़की क्या बोलती है, सुनिएगा। सुनये यरऊ हमारे एगो बतिया, पढ़ले या पतरा में जीवा संगतिया। सुनये यरऊ हमारे एगो बतिया, पढ़ले या पतरा में जीवा संगतिया। नौका मोबाइल तोहार, नौका मोबाइल तोहार दिहल पकड़ाइल बा। मिले जने अइहा मोहल्ला गरमाइल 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 बा। कैसा लागल? अच्छा लागल तो लाइक कमेंट शेयर करी भैया।